जय जोहार संगवारी हो, कैसे आप मन? उम्मीद करत हो कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो मैं भी स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। अउ आप मन ला मस्त मस्त ब्लॉग देखे ले मिलने वाला है। तो मस्त से जेन सब्सक्राइब नहीं करे हो मोर चैनल ला, तेन मन कर लू और वीडियो लाइक जरूर करो संगवारी हो। तो संगवारी हो, आज मोर सहेली आने वाला है और मोला लगाही मेहंदी। अउ काय के मेहंदी लगाही, एला आप मन ला आगे पता चल जाही। तो चलो ब्लॉग में बने रहा। तो देख सकत हो संगवारी हो, अभी मेहंदी लगत हे। ये मोर संगवारी लगाए ला हे, लुके हा। ओए लुके, कितना टाइम हो गया लगावत? 3, 4, 5 घंटा। 5 घंटा, मतलब कितना घटिया मेहंदी आर्टिस्ट है, देख सकत हो। जेन 5 घंटा लगाए। का बोलना चाहत हस? कुछ नहीं बोलना चाहत हूँ। दुखी आज? नहीं। घटिया बोल दिया था? नहीं, बहुत अच्छा लगाथे। देखो ये दे, कितना अच्छा लगा है, देखो। ज्यादा टाइम नहीं होए, 2-2.5 घंटा होए, वो लग गए पूरा ये दे। तो संगवारी हो, देख सकत हव, हाथ में मेहंदी लग चुके हवय अउ कलर कतना टाइम आही पता नहीं मोला। देख सकत हव, ये कितना अच्छा दिखत ना। एला ना पेन में करके बनाए हवन, ओकर बाद कपड़ा बनाइस हवय, तो फिर एकदम अच्छा से बनिस हे, देख सकत हव। अउ ए साइड हवय बेबी शावर, शावर लिखाए एती बर, अउ एती बर डैड लिखाए। ये वाले हाथ में लिखाए बेबी, लिखाए बेबी, बेबी शावर, एती मॉम लिखाए। अउ एमे डिजाइन नहीं बने, ए मेर बने हे लड़की के कपड़ा और ये लड़का के कपड़ा और ये ओकर पैर, तो कुछ ऐसे है। और एती बर बेबी लिखाए, देख सकत हो, अच्छा दिखत ना। कलर आ जाना चाहिए। मैं भदभदा वाला नहीं लगाया हूँ, काबर कि वो ना निकलथे तहन मोला बिल्कुल भी अच्छा नहीं लगे, तेकर नाम से तो सिंपल रखे हूँ। नेल पेंट लगाहूँ ना तो अच्छा दिखी। तो संगवारी हो, जगह सब सामान मन हा हवय। एती ओमा का हे, पतिदेव कपड़ा हेवय, अउ एती बर हेवय सामान। तो आप मन ला दिखावत हव काय काय ले हन बेबी शावर के लिए। तो सबसे पहला ये बेबी शावर लिखा हेवय, तेन हरे ब्लू पिंक, ब्लू पिंक करके हे शायद ये ह। एती एक ठो स्टिकर भी दे हेवय, ये दे, खोल के देखे नहीं हो, देखूँ लेकिन। अउ एती मॉम टू बी लिखा है और एमा डैड टू बी लिखा है। ये ब्लू पिंक कलर। ओकर बाद मोर करा ये वाला बिंदिया नहीं रहिस हे संगवारी, गोल वाला, त गोल वाला बिंदिया ले हवा। और ओकर बाद ये पैर हरे बच्चा के, और एक ठो रबड़ ले रहे हो, ओकर बाद चूड़ी हरे हो, और एमा हवे, हाँ, डबल टेप और बलून फुलाए के, और एती बर यहाँ इतना सारा गुब्बारा, देखो, ब्लू, पिंक, पर्पल। पर्पल के कहात रहे संगवारी हो, पर्पल और पिंक के थीम रखबो कहिके, लेकिन पर्पल के नहीं मिलिस हे और बलून, तो फिर हमला ब्लू ले ले लगिस हे, लेकिन पर्पल और पिंक एकदम सुंदर दिखतिस हे। अब देखबो, सजाबो तो आप मन जरूर से देखिए, ठीक है। तो इतना सारा हेवय एमा बलून। अरे वो देख सकत हो, ये ला मैं खुद से घर में बनाए हव अपन हाथ से, और दो तीन ठोक नहीं बने हे, और ये ना काबर कि नहीं मिलिस हे, तेकर नाम से मैं बनाए हव। ये देख सकत हो, अच्छा दिखत हे। ये तो दीदी, अब ब्रो, मामा, यो मामा जी, यो मामा ए, ये ह मासी, और ये चाचू, और ये बुआ ए, दादी ए, ब्रो और दादा। अब mom to be, dad to be नहीं है, ओला बनाहूँ अभी। हाँ, ठीक है। हिलत हे करन के हे। टेंट हा? ये तो संगवारी हो, आप मन ह वैसे तो थंबनेल टाइटल देख के अउ ओमा सब फोटो वगैरह देख के तो समझ गए हो कि का होने वाला है करके। तो जी हाँ संगवारी हो, गोद भराई बेबी शावर होने वाला है। तो ओकर पूरा तैयारी जोरों शोरों से चलत हे, पंडाल वगैरह लग गे हे, मतलब टेंट लग गे हे, पंडाल नहीं, टेंट लग गे हवे। अउ एती बलून के भी कार्यक्रम चलत हवे, एती मैं पूरा बलून जतना भी रिहिस ओतना ला मैं फुलावत रहे हँव। एकर कहानी थोड़ा आगे मैं बताहूँ संगवारी हो कि हमन ह डेकोरेशन वाला करा काबर नहीं करवाएन तेन ह। तो जतना भी बलून रहिस हे सब ला मैं ह फुलावत रहे हँव, ओ पंप ला मंगाए रहे हँव मैं ह। त संगवारी हो देख सकत हो अभी अतका कन फूल गे हेवय ए दे, अउ अभी बाकी हेवय, तो जल्दी जल्दी से फुलो लेथव एला। देखो। तो संगवारी हो, हमन ह तिल्दा में जाके तीन झन करा बात करे हन डेकोरेशन इवेंट वाले मन करा। तो जैसे हमन ह डेकोरेशन चाहत रहे हन बैकग्राउंड के, वैसे नहीं हो पावे, इसे बोलिस हवय। काबर हमन 4 दिन पहले गे रहे हन, तो बोलत रहिस हे 10 दिन पहले बताते, त वो सब चीज़ के अरेंजमेंट हो जातिस, इसे करके। तो फिर सिंपल वाले ला कर लेबो, इसे करके बोलत रहिस हे। तो सिंपल वाला हमन तो खुद कर सकथन, इसे करके हमन ह ओला नहीं बोले हन संगवारी हो, काबर कि मोला अपन ऊपर इतना कॉन्फिडेंस रहिस हे कि मैं जरूर से कर लूँ ये चीज़ ला, इसे करके। बस मोला पंप चाहिए रहिस हे, काबर कि मुँह से फुला फुला के तो मुँह दर्द कर लेतिस, तेकर नाम से ना मैं ये वाला पंप ला मंगाए हवँ। तो फिर मैं फुलावत हँव संगवारी हो, अपन ऊपर कॉन्फिडेंस रहिथे ना, तो सब चीज़ हो जाथे। अउ ना पतिदेव बोलत रहिस, "ते मत फुलो, वो मन सब झन फुलोही घर के मन ह," इसे करके। लेकिन मैं जानत रहे हँव, ओमन गड़बड़ करही इसे कहिके, काबर के ना संगवारी हो, लास्ट लास्ट में, मतलब 40-50 ठोक ला ना मैं फुलोए बर दे हँव ना, तो पूरा गड़बड़ ही करिस हवय। अउ मैं जतना भी फुलोवत रहे हँव ना, तब मैं सब ला एक साइज के अउ छोटे साइज के फुलोवत रहे हँव। फिर बाकी बाद में एमन ह फुलोइस ना, तो बड़े-बड़े फुलो दिस ना, ना जब डेकोरेट करे हन ना बाहर में, ऊपर में, तो ना वही वही मन ह फूट गे, तो ओकर भी कहानी ला आगे आप मन ला बताहूँ। तो ए जगह भुरवा भी मदद करत रहिस हे, अउ पतिदेव जबरदस्ती भेज दे रहिस हे, "भुरवा करा करवा ले कुछ भी," कइसे करके। तो मैं ओला फुलो फुलो के देवत रहेंव, वो बांधत जावत रहिस हे, त थोड़ा से इजी हो गे रहिस हे। लेकिन मैं बहुत सारा ला अकेला कर चुके रहेंव संगवारी हो, तेकर नाम से मैं हा जल्दी जल्दी कर पावत रहे हँव एला। अउ पिंक, पर्पल और ब्लू तीनों लाए रहिस हवय, लेकिन ना ब्लू ह उतना खास नहीं दिखत रहिस हे, तो ओला हमन ह नहीं फुलोयन। तो संगवारी हो, बहुत कन तैयारी हो चुके हे। आप मन ह देख सकत हो, इतना सारा बलून, अउ वो वाले रूम में भी बलून हेवय पर्पल कलर के। अउ एती मोर संगवारी मन आ गे, दोनों झन ह, देख सकत हो एदे। अउ एती थोड़ा से मन कलाकारी करत, मैं कर चुके हँव एला, तब भी कुछ कुछ एमा बनावत हेवय, टाइम हेवय तेकर नाम से। तो अभी ए बलून मन ला ना सब ला ऊपर में लगाबो। तो चलो व्लॉग में बने रहो। अच्छा। तो चला तो फुग्गा लेके ना था। सुन ना, फुग्गा नहीं जाए पूरा। का? वैसने। ए मेर ना, वो, ये टेप लाए नहीं, हट तो। ये दे। ऐसे वो माही, ऐसे। ये वैसने नहीं और मैं। ये मोर से नहीं जाने दी। ओ फूल फेंका दे, फूल, फूल के। हाँ। ये उड़ा दे। ये ना, एमा बांधना है सब। हट। अब फूल हम। तो इहाँ का बांधा था? ये बांध के इसे धर के लेगबो तहान। तो वही में, यही में धरबे नहीं हाथ में अभी। धरबे, टाइट धरना है, देवा बन। अच्छा। देवा, चाय पिया, पिंक ला देवा। तेकर से कंडा केरा हो बनी, बनी जाता तो। ऐसे बांधना है। तो ओमे कहे सजावे देला, ये करबे का? इही में सजा करबे? नहीं। ऐसे दुकान खोलबो, फिर बताते हैं। मैं सोच रहा हूँ। एला ऐसे धर बस, ऐसे सीधा करेगा। एक बार बस, ठीक है? पिंक लगाना। पिंक उंक नहीं, मैं बताऊँ। हाँ, वो तो दिख रहा है। वो दिख रहा है तो। हाँ, चल आने कर। खोल, खोल मत, खोल मत। रहने दो, वो मत लिखा, पर्पल कलर में लिखा है। रहने दे, कुछ नहीं होना। बांध। नहीं, नहीं होता। कुछ नहीं। सुन, अच्छा से एला ना ऐसे सेट करना, ऐसे जमा के ऊपर नीचे, ठीक है? बाबा। इधर उधर बांध दे। चुरपान। पर्पल, पर्पल का? पर्पल ले पहली तीन चार ठन पर्पल, तहान पिंक। तो संगवारी हो, जगह जितना भी बलून रहिस ना, सब ला फुलोए हवन। ओकर बाद ना चार चार के ओकर बंच बनाए हन, फिर एक ठोक टेप ले हन, टेप रिबन बोल सकते हैं, रिबन हरे ह, रिबन जेन प्लास्टिक वाला आथे ना, ओला ले हन। ओकर बाद ओला एक जगह में ह अच्छा से बांध दे हन टाइट। ओकर बाद ना जितना भी बलून रहिस हे चार चार के बंच वाला ना, ओला मैं एक एक करके लगावत रहे हूँ संगवारी हो। अउ ना एला, एकर वीडियो तो मैं देख चुके रहे हूँ, तब मैं जानत रहे हूँ, मैं पक्का बना लूँ ऐसे करके। तो संगवारी हो, मैं बतावत हूँ ना, एमन ह 50 ठोक ला ना, अब फुलोइस ना, तेमा ना एमन गड़बड़ करिस हे, कुछ ला छोटे, कुछ ला बड़े, इसे करके। अउ जब एके बराबर नहीं रहे ना, ते ना गड़बड़ गड़बड़ दिखे ले धर लेथे, तेकर नाम से ना उतना अच्छा से फिनिशिंग से नहीं आ पाइस हे। जेन पर्पल वाला हे, तेन फिनिशिंग से आए हे, अउ जेन पिंक वाला दिखत ना, तेन फिनिशिंग से नहीं आए। फिर थोड़ा से वो उही जगह करे हे ना, वो जगह नहीं रहिस हे ना, त पतिदेव बोलिस हे, "चल ऊपर में लेगे, मतलब सब ला," अइसे करके। तो मैं ह सोचत हूँ, अतना कन बलून ला कइसे लेगबो धर के, एक एक ठन, एक एक ठन अइसे करके। तो हो जाइस हे कि तहान सब कोई बिट्टू, बनवारी, लाडो, सब कोई ह डोहारत रहिस संगवारी ऊपर में, अउ मैं ह ना सब ला करत रहे हूँ, बनावत रहे हूँ। अउ अब हवा आ गे, अउ सब्बो फुग्गा मन ह बाहर में उड़िया गे। तहान भैया आइस हे, लता दीदी घर के हे, तहान वो सब ला बिन बिन के रखिस हे संगवारी हो। अउ ए जगह में ह अपन काम में लगे रहे हूँ, काबर के मोला करना रहिस एला, अउ मैं छोड़ देतेंव ना, ते मन पक्का गड़बड़ गड़बड़ कर देतिस। तेकर नाम से ना मैं अपन ऊपर पूरा जिम्मेदारी ले हूँ कि मैं फुलोए के लेके अंत तक, मतलब, पूरा सजा के ही छोड़हूँ, अइसे करके। अउ ना धूप हल्का फुल्का रहिस हे, अउ हवा चलत रहिस हे अतका टाइम, उतना भी धूप नहीं रहिस हे, तो वो जगह करत रहे हन। अउ एला ना संगवारी हो, मैं ना एक साइड वाला सोचे रहे हूँ करहूँ अइसे करके, तहान ये ना गोल कर, गोल कर अइसे किहिस हे, तहान मैं गोल करे हूँ। अउ बाकी देख सकत हो कितना अच्छा लड़ी दिखत हे, है ना, मस्त दिखत हे। रिंग वाला भी सोचे रहे हूँ करतेंव अइसे करके, तहान नहीं करे हूँ। नीचे में बलून ह रखाही तहान फूटही के मैं जानत रहे हूँ संगवारी हो। अउ ना का बोलथे, पंडाल के, टेंट के ना ये सामने में रॉड ला रखे लगिस हे, काबर के ना ओकर पूरा पर्दा ह ना अइसे बाहर आवत रहिस हे उड़ा उड़ा के, तेकर नाम से ना ओला लगाए रहे हन ओ जगह। अउ ओकर बाद देख सकत हव, सब कोई मिलजुल के करत हवन। एला ना संगवारी हो, सीधा ऊपर में लेके सूजी में टाके हवन, तब जाके ये बनिस हे। यही आइडिया काम करिस हवे संगवारी हो। मैं अब पहली अब्बड़ सोचेंव का करना चाहिए अइसे करके, जेमा स्टैंड मत लगे अइसे करके, तो फिर ना वही सूजी धागा वाला आइडिया काम करिस हे। अउ ना संगवारी, जब फुलोए हन अउ जब तक हमन लगाए हन ना, तब तक एक भी बलून नहीं फूटिस, एक भी नहीं फूटिस हे। अउ जब लगा के छोड़ देन ना, फिर जेन बड़े बड़े फूल गे रहिस ना, वही मन ह फूट गे, तहान वो ना बाद में उतना अच्छा नहीं दिखत रहिस हे। बाकी ये कॉम्बिनेशन आप मन ला कइसे लगत हे, कमेंट करके जरूर से बताहू। ब्लू अउ पिंक के कॉम्बिनेशन तो कॉमन हो गे हे, अइसे करके ना नहीं करे हव, पर्पल पिंक अच्छा लगही, अइसे करके एकर करे हव। तो अच्छा लगिस हे, मोला तो बहुत अच्छा लगिस हवे। आप मन ला कइसे लगिस हे, येला जरूर से बताहू। अउ आगे अउ वीडियो देखे ले मिलही आप मन ला। आज के वीडियो सिर्फ अतके ही रहिस हे कि का का तैयारी चलत हेवे तेन ह। अउ बाकी सब मेहमान ह वही 10 बजे के बाद ही आइस हे संगवारी हो। हमन ह घरे घर के मन सब चीज ला कुछ कुछ ला करत रहेन, मतलब जेन चीज ला हमन कर सकथन वो चीज ला। बाकी सब झन ह बाद में आइस हवे। अउ सब झन वाली बात ही नहीं, बहुत झन ला हमन पूछेच नहीं रहेन, मतलब कि घरे घर बस के रहिस हे, ज़्यादा तो रहिस नहीं हे। आप मन ह वीडियो में देखहू ना तो आप मन ला खुद पता चल जाही। तो देखो संगवारी हो, एंजॉय करो, बात करत करत देखो लग भी गे। ऐसे आइडिया आप मन भी अपना सकथो। ये वीडियो ला डाले के वही उद्देश्य रहिस हे कि ये सब चीज़ ला तो हमन ह खुद आसानी से कर सकथन ना, का जरूरत डेकोरेशन वाले करा करवाए के, अगर टाइम नहीं है तो करा सकथो। बाकी देख सकत हो कितना अच्छा लगत हे वह जगह। तो चलो संगवारी हो, वीडियो ला एंजॉय करो। तो बाय बाय।